जोहार, जय श्री कृष्ण संगवारी हो, स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल योग खुशी व्लॉग में। संगवारी हो, पिछला व्लॉग देख के मोला पता चल गई कि मैं यहाँ पर देवर की शादी में, इनके मामा ससुर के बेटा के शादी में। तो ठीक है, तो आज हरे, आज रिसेप्शन वाला दिन है, आज टिकावन वाला दिन हरे, और अभी डोला परघनी होही। तो आप मन वीडियो में बने रहो, वीडियो पूरा देखो, लाइक, कमेंट, शेयर कर दू, नवा हो तो सब्सक्राइब कर दू। और हाँ, कोई कोई मन कहाथे कि विनोद भैया शादी में कैसे नहीं गए इनवाइट करके, तो यहाँ मैं शादी में आए हूँ, घर में शादी है, तो तेकर सेती नहीं गए हूँ। ठीक, तो चलो बने रहो। ओ दे दीदी रेंगत हे, ओ देरानी है एक झन। डोला परघनी वहाँ निकल भी गए हे हमारे घर। सनवानी परिवार। संगवारी हो, जाबो डोला परघाय बर। चलो संगवारी हो, देखथन डोला परघनी। एते मौसी अउ माँ ह। संगवारी हो, डोला परघनी के मतलब ना, डोला परघाथे त दतवन कराथे, अउ कंघी, दर्पण सब धर के लाए रथे, वो देखो, वो दे, अउ पानी पिलाथे, मतलब दतवन करा के बाद मुंह धोलाथे, यानी कि अइसे नेंग बस करथे, छुआथे बस। एक्चुअल में तो खुद दुल्हिन जाके करही सबला, फिर ओला लड्डू खिलाए जाथे, देखो, फिर ओकर बाद ना सात सात बार छुआ जाथे वे सब चीज ला। अउ ओकर बाद फिर दूल्हा ला भी करही सेम, अउ तेल लगाही, अउ कंघी करही, अउ दर्पण देखाही। समझे? अइसे होथे नेंग, मोरो में अइसने होरिसे, अउ सबके बिहाव में अइसने नेंग होथे। काकर काकर में याद ताजा हो गए हे नी। अउ देखो, ये लोगड़ाहिन हे मन ह। अब एती बर दीदी मन ह स्वागत के तैयारी करत हे। देखो, एती देखो, ए बेबू, देख के इधर, इधर चल बेटा, इधर से चल। सफेद वाला कपड़ा, कहीं कपड़ा कहीं सब रुमाल, एक ठन रुमाल। भाभी, एक रुमाल लेके ना, रुमाल। एक चाचा जी। बाबू, बेटा, थोड़ा ऐसे साइड होना एक कनी। संगवारी हो, तो अभी डोला परघाय के बाद मोर सोपे चलत हे। एक करके सब कोई हे। संगवारी हो, तो एक एक करके सबो कोई ह अइसने मउर सौंपे के नेंग करबो करथे, यानी कि भाभी, दीदी अउ माँ, मतलब चाची, मामी, मतलब जतना रिश्ते रथे, सब कोई ह मउर सौंपे के नेंग करथे। दुल्ही दूल्हा अब बरात जाए के टाइम भी करथे, बरात आए तो ओकर बाद दुल्हन के भी मउर सौंपाई होथे, तेकर दीदी ह करथे। अब बारी ओकर बाद फिर आही मोर, अउ एमे ना कलसा में फिर हाथ में दूल्हा के भी सात बार अउ दुल्हन के भी सात बार ऐसे कर जाथे, दोनों में, यानी कि दोनों कुल मिला के 14। तो चलो, अपन ह अब एकर बाद ये संगवारी हो, ये हरे मोर मौसी, यानी कि मौसी सास है ना, माँ के छोटे बहन, तो ओहा भी मउर सौंपत हे। फिर होही एती बर आगे के नेंग जोग टिकावन होही, तो चलो आप मन बने रहो। अउ संगवारी हो, ये नेंग ला का कथे, देवी दिया खुंदथे तेला जरूर से बताहू। दिया वैसे तो ज्यादातर तो नॉर्मल दिन में खुंदे नहीं, बुझाए नहीं, लेकिन आज के दिन राजा रानी रथे त सब माफ रथे, तेकर सेती ये नेंग ह इसने होथे, दिया खुंदे जाथे। पता नहीं काबर खुंदे जाथे, लेकिन मोला तो नहीं पता, आप मन ला पता होही जरूर से बताहू। फिर बारी ये टिकावन टिके के ऐसे बे, जे दुल्ही दूल्हा दोनों कोई ला टिकावन टिके नेंग जोग धरा जाथे इसने। अउ अभी ये इसने टिकावन हरे, बाद में अउ होही टिकावन, असली वाला टिकावन। तो चलो आप मन ह बने रहो। अब हमन ला ठंडा पिए बर देतिस कि लालच मरत हे। चल, चल जी, नीचे आबो, चल छवि। चल, बड़ सा पकड़ मोर। नहीं, वहाँ खा रहे हैं नाश्ता पोहा। अभी खाबो। चल बेटू, आ भात खाबो, आ। चलो, संगवारी हो, हुम जग दे रिस, अब शाम को सीधा रेडी हो गए। हमन ह ओ बिहाव घर ले इहाँ हन, अब आमा खात हन। कैसे संगवारी? दीदी ह लाग दिस हमन ला। मस्त मीठा है, मतलब मीठा नहीं है, ये खट्टा मीठा है। ये है ना, ये एकदम खट्टा, मतलब खट्टा रहिसे। ये अच्छा है, खाबे? अरे थोड़ा खट्टा है, अरे थोड़ा ठीक है। हमन ह हमर मामी, मतलब माँ ह बैठा ला हे मामी घर, त अपन घर दिखावत नहीं है, त अपन घर दिखा। बालकनी यहाँ से। ठीक। अच्छा है आपका, मस्त। हाँ। अच्छा। ऊपर में हूँ कि वो बस? पीओपी वगैरह करवाना होगा। हाँ। अच्छा है ना? पूरा है बनही ना, तना अच्छा लगी। ऊपर में वो किचन है। मोर दू झन लड़का है ना, तेकर वो बना के फिर रख दे सेम सेम। अच्छा, फ्यूचर प्लान करके। त नीचे भी हम बाथरूम काबर बनवास, बाथरूम ला अलग नहीं बनवाते, सुकून मतलब रूम बनाते से देवाल लगा। वाह, मैं अकेला रहूं तो डर के मारे। नीचे में बाथरूम भी जरूरी है। नहीं गा, त देख सेम पोर्शन नीचे भी है, त ए रूम ला बाथरूम कर दे। एती देख, करिया आवत हे, ओती बर लाइट पड़त हे, एकर सेती ते नहीं करे आथस, लाइट के सेती काला। वाह, ओकर से थोड़ा ना वो काला, ओती बर धूप आत ना, त ऐसे काला आथे, ऐसे थोड़ा ठीक है ये, है नहीं? चलो संगवारी, अब हम जात हन तोर घर में बैठ के, चल हम से जाबे ते। वहाँ सब कोई ह चल दिस, हम दोनों के बाचे हन उठ के। शाम को मिलबो। गुपचुप खावत हन अपन। चलो रखो, गुपचुप खा रही हूँ। वो सोया है। संगवारी हो, हमन आहन हमर, एती देख ना, हमर, मतलब, हमर जेठानी के बुआ के बेटी। वो दे मन बात वार्तालाप करत हे दोनों के, दोनों बहिनी यानी कि, अउ एमन सब लइका मन पढ़त हे। चलो, हमन घर जात हन। आहू तो मन हमर गाँव, हमर गाँव नहीं आहू ना? हाँ, तो हमर गाँव आहू। चल, चल, फिर हम शादी घर बैठे ला रहे, नहीं करना कैसे? ऐसे बना। हाँ। अब हमर ओ दीदी घर जाबो, कल जाबो, आज तो समय नहीं मिलिस हे, वहाँ रही है सारिका दीदी घर। ओ दीदी यहाँ से बैठ के आते हैं, तो मेरी काली माता के दर्शन थे, बोलो जय माँ काली, जय माता दी। अउ कोनो दोनों लइका मन ह जय करत रहिस हवे। अउ इही जगह पास में ही हमर रिंकी दीदी के घर है, लेकिन आज समय शाम हो गए है, तो हमन ह रिसेप्शन के लेट हो जी, तैयार होबो, तो हमन जावत हन घर। फिर बाद में जो है नेक्स्ट दिन हमन आबो दीदी के यहाँ बैठे बर। घोलान के पड़थे जी, बने तो घोलान के पड़ना। तोर ममा गाँव आहस त कइसे लागत? तोर ममा गाँव आहस त कइसे लागत? संगवारी हो, देखा, अपन ममा गाँव आए। कैसे लागत जी तोर ममा गाँव आए? लागत जी। के साल बाद आहस? मैं 5-6 महीने, 8-10 महीने बाद आए। अभी 2 दिन पहले अउ आए रहेस छोड़े ला। कल आए रहेस? अच्छा, कल छोड़े ला रहेस ना। अरे, मोला लगा कि मैं एक हफ्ता हो गया इससे कि हाथ। चल, तैयार होबो। तैयार होबो जी, तैयार। हाय। अच्छा, ओती लाओ पहले। प्लीज फोटो। हाँ। चलो संगवारी हो, आ गे हमन ह रिसेप्शन में। कहाँ गई दीदी, कहाँ चल दिस? काम हो। दीदी कहाँ चल दिस? नहीं, नहीं। या। वे हाँ, काली कहाँ दीदी? वाह, काबर नहीं लागे हो तो दूल्हा दुल्हन ये देबे, चलो देखाथों आप मन ला मैं, हाँ। अउ ये देखो, देवर अउ देवरानी जी है, यानी कि मामा ससुर के बेटा हरे भाई, तो देवर मानबो ना, है ना, अउ दीदी है, अउ सब आवत हे, देवत हे नवा बहू ला आशीर्वाद, अउ टी सब खाना वाना खावत हे, देख सकते हो दीदी थाली मुरकू खा लो संगवारी हो, एला लइका बर जो का है भाई, अभी हमन नहीं खात हन, बाद में खाबो एक कना बाद। ए, टेस्ट हुआ था। ए। हाय भाभी। हाय। तो खाना खाबो, जय हो अन्न देवी के, अन्न माता, अन्नपूर्णा माता की। काबर की संगवारी हो, अतका भीड़ हेबे, यानी कि जानथस नहीं, इसमें सब चीज जगह में खाना थोड़े तो यम यम खाथन। संगवारी हो, तो फिर खाना जो खाए के बाद खाना खाए ला बैठे ना मन ह नीचे में, काबर कि खड़े खड़े खाए बर, मतलब खाए कस नहीं लागे, अउ लइका लोग धर रहे तो फिर हम जमीन में बैठ के, वैसे सब कोई ऐसे बैठ के ही खाते सबे। अउ खाना में दाल, चावल, चना, आलू, भिंडी, रायता अउ गुलाब जामुन अउ एती छेस्टू अपन चप्पल में रायता ला गिरा डरिस, उही ला झांक झांक के देखत रहिसे, झर्रावत रहिसे। अउ एती बर ये देखो आगे हवे मन ह, एहू मन ह रिसेप्शन में आइस हवे। अउ एती हे दूल्हा दुल्हिन अउ ए दीदी हरे, यानी कि ओकर दूल्हा के दीदी हरे, तो मोर दीदी होइस हे। अउ ओकर बाद फिर संगवारी हो, हमन गेन, हमन के बारी आइस हे स्टेज में जाए के। अउ एकरा मैं हवं अउ दीदी, हमन तीन चार झन देरानी जेठानी, अउ एक झन अउ जेठानी के ओकर बहन हरे, अउ एती बर ओमन चारों भाई, अउ ठीक है, समझ गए अपना। तो चलो, दूल्हा दुल्हिन ला बहुत सारा बधाई हो, देवर देवरानी ला, नवा जीवन के, दाम्पत्य जीवन के। महाकाल ब्लेस you, है ना। तो ओकर बाद फिर माँ मन ह गिस हेबे अपन भतीजा बहू ला आशीर्वाद दे बर, अउ चेस्टू देखो कतना इतरावत हे, स्टेज में चढ़ ले हेबे। माँ ह ना एकर रामचरित्र मानस हरे या फिर गीता हरे, दिस हेबे भेंट नया बहू ला, इसने दे जाथे ना। तो चलो फिर बने रहो। संगवारी हो, तो ये देखो मोर सब्सक्राइबर बहनी भी तो, अउ एमन हा, मतलब मोर देवरानी के बहन भी हरे, देखो एमन हा, ये क्या लाइट में, तो एमन हा अभी जान भी रहूं, एमन हा चौथिया है संगवारी हो, मतलब वो लोग नहीं आए दिसे, वो लोग मैं सुबह देखे हूँ, एमन चौथिया है। हमन चौथिया हन। हाँ। तो कुछ बोलना चाहेंगे? नहीं, अभी बेबी ना, मतलब, यूट्यूब चैनल खोला था, वो अभी फर्स्ट व्लॉग बनाहूँ ये वाले साइड में। अच्छा, चलो बढ़िया है, मैं सपोर्ट करूँ, ठीक है? तो चलो, बाय। एमन घर जावा संगवारी हो। संगवारी हो, तो जो सब्सक्राइबर बहनी मिल रहिस हे, ओमन ह चल दे रहिस, फिर वापस लौट के आइस हे, "दीदी, फोटो खिंचवाबो," इसे करके। त फिर ओकर मन सब में एक एक करके, एक एक करके फोटो खिंचवात रहेंव, सिंगल खिंचवाहूँ, ग्रुप में खिंचवाहूँ, बहुत सारा, मतलब कि दो दो ठो मोबाइल में खींचे। त मैं बोलेंव, "एक एक करके खींचो बहन," इसे करके, ऐसे में आँखी कान मुंदा जाथे, है नी। फिर ये मिलिस हमर, मतलब, दादा सिवनी के सब्सक्राइबर बहनी, क्यूट क्यूट। संगवारी हो, तो हमन आन मोर देवर के बिहाव में। एकरे हरे शादी है। संगवारी हो, ये हरे मोर नवा देवरानी हरे, मिलो संगवारी हो। अभी नवा देवरानी तक ज्यादा कुछ बोले बर नहीं बोल सकत है, हमन सब बोल तो बात अलग है। हाय की दे। तैं ह बोल दे देवर। का बोल दे, कुछ भी बोल दे। धन्यवाद बोल दे सबको, बधाई दी वीडियो देखी था। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, मतलब बोले नहीं होते कर पहले धन्यवाद। ओकर से पहली। अब देखी तो बोली, कॉमन सी बात है। तो चलो संगवारी हो, बस बने रहो अपन। सब बन जाथे। एक्स्ट्रा आ गई है ना। तब मैं साइड हो जाता हूँ जगह में। सुत गे बेचारी हरे। तहूँ सुत पे। रसगुल्ला खास? हम औरत नहीं खवास ता। चलो संगवारी हो, अब सब कोई थके हारे बैठ के हे। हाँ देख। थके हारे बैठ गए सब कथों गा। वीडियो पतला बनाना है तो होती नहीं। क्या? कुछ नहीं बनात हँव, नॉर्मल वीडियो ये दे, व्लॉगिंग करत हँव, इसी की बतात हँव। ए हमर दीदी हरे, इसी की बतात हँव गा। ये देखो। फिर संगवारी हो, ये दीदी के फोटो वीडियो बनाए के बाद हमन अउ बहुत सारा वीडियो फोटो ले हवन, जो कि समय बचे रहिस हे, 12 नहीं बजे रहिस, त हमन सोचेन क्यों ना 12 बजे तक मस्ती किया जाए, करके बहुत सारा हमर रील वीडियो शूट करे हन। मैं हा बहू हरों कम के, एमन मोर डेढ़ सास होइस हे, त हमन दोनों डेढ़ सास बहू मिलके तीन झन यानी कि बहुत सारा वीडियो बनाते। वीडियो इतने लाइक, कमेंट, शेयर कर दो, नवा हो ते मन सब्सक्राइब कर।